ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक झन संगवारी कहत हे कि भाई, हम जीवन ला बनाई कइसे गा? काहे कि जीवन तो बिगड़ेच नहीं रहे। हाँ, कहाँ बिगड़ गे? जब तक ये नहीं सोचे के क्षमता हे, तब तक जानबे कइसे बिगड़े का हे। अब मान जाए, एक मोर संगवारी हे, नाली में परे हे, ओको वही में सुख मिलत हे। एक संगवारी ह भुकुर भुकुर फूंकत हे, ओको वही में सुख मिलत हे। एक संगवारी हर कभू खाए हे, कभू नहीं खाए हे, अपन परे रथे, अउ न मेहनत करना, न जांगर आंगर कुछ करना नहीं, ओला वही में सुख मिलत हे। तो ये सुख के परिभाषा बड़ भारी कठिन होथे संगवारी हो। अउ कोनो संगवारी मन देखथा कि ओकर जीवन म कम पैसा रथे, कम सुख रथे, अउ वो आखिर म अपन जीवन ला अइसे बना लेथे कि आदमी के आँखी के आँखी फटे रह जाथे। बाप रे, अतका विकास कर लीस, अतका परिवर्तन हो गे, एमा अतका एकर भाग्य रहिस हे। तो भाग्य रहिस हे कि नहीं रहिस हे, वो बहस म मैं नहीं पड़त हूँ, पर वो भाग्य ल अपन हाथ से बना लेथे, है ना। अब भाई, आघू म पानी रखाए हे, तोला प्यास लगही, त तोला जेन प्रकार के प्यास हे, वही प्रकार के तो पानी ला उठा के गिलास से पीबे, है ना। तो ये जीवन भी है ना हमार, वइसने हे। जेन हम बचपना म या तो हमको हमार जीवन के बारे में कोई डिजाइन कर देथे कि बाबू तैं पुलिस बन जा, बाबू तैं चपरासी बन जा, बाबू तैं क्लर्क बन जा, बाबू तैं इंजीनियर बन जा, बाबू तैं डॉक्टर बन जा, नोनी तैं कलेक्टर बन जा, नोनी तैं एसडीएम बन जा, नोनी तैं आंगनबाड़ी के सहायिका बन जा, नोनी तैं एका सीख ले, भीतर उतर ला, वो अपन दाई के हाथ बटाव, ससुराल जाके यही बुता तो करना है। तब बचपना म हम लइकन के सोच विचार म जेन का हमन बो देथन, वही ह तो डिजाइन हे गा। जब हम बो देथन, तो ओकर बारे म वइसने ही ओकर जीवन म फैसला होए लागथे, वइसने ही वो जीवन के बारे म देखे लागथे, अउ वही रास्ता ला वो ह धरे लागथे। अब थोड़कन बड़े हो जाथे गा, लइका मन अब 9वीं 10वीं पढ़ जाथे, 11वीं कक्षा म आथे, तो उन फिर सोचथे अपन जीवन के बारे म कि जीवन ला हम का करी, पढ़ाई लिखाई आगे करी, कि मटर गश्ती करी, कि घूमी फिरी, कि टिक टाक बन जाई, कि चिक चाक बन जाई, कि हीरोगिरी करी, कि खलनायकीगिरी करी, कि गांधीगिरी करी, कि राजनीतिगिरी करी, कि लूट, अरे कुछ भी गा ओकर जीवन। अब जइसना ओकर बचपना म बीज परे हे, वो बीजहा हर अब बढ़ गे, अउ 9वीं 10वीं म आते ही अब वो बीजहा म ना फल आए लगिस ओमा। अब तैं जइसना बीज का बोए हस, ओकर मनोमस्तिष्क म बचपन से, नानकन से, अगर दूध पियत हे, 3 दिन से रोज रोज बोअस, है ना, अउ ओकर खाद पानी देत रहे, अपन विचार के, सोच के, फलाना आदमी बहुत घिन घिन हे गा, तो वो तो लइका के विचार म बैठ गे कि आदमी मन घिन घिन होथे, फलाना आदमी मन ना भारी जलनखोर हे। अइसे कहे त लइका के आघू म, अब वो लइका के मन मस्तिष्क म बैठ गे कि वो आदमी मन जलनखोर होथे गा। मतलब हम सद्गुण अउ दुर्गुण अउ जीवन ला कइसे बनाना हे, ओकर डिजाइन बड़ा मैटर करथे। तो हम लइका ला दूध पियात रथन, खाना खवात रथन, खाई खवात रथन, बाजार घुमात रथन, हाट घुमात रथन, अपन संग बैठ के टीवी देखात रथन, अउ संगे संग म हमार बैठ के ओकर आघू म हम गोठियात रथन, जेन भी गोठ बात करथन, अच्छा करी, बुरा करी, चारी करी, खुदारी करी, निंदा करी, चाहे कोई बड़ाई करी, चाहे हमन पाँव परी, चाहे कोई गाली दिही कि धक्का मारी, कि अरे जानो जिनिस खाई पी, अंड संड माने कुछ भी करी, जेन भी हम करथन, वो लइका के मन म ओकर डिजाइन बनत रथे जीवन के प्रति। अउ हमार प्रति भी ओकर सोच बनत रथे। वही सोच जब बड़े हो जाथे ना, तो आथे तो कई झन देखथस न गा, लइका बड़े हो गे त दाई ददा ले लतिया लागथे, झपड़िया लागथे, कॉलर पकड़े लागथे, मारे पीटे लागथे, मार गैया गति करे थे, गाली दे लागथे। हम का कथन लइका ला, ये लइका के में गा कोई अकल भकल नहीं है, अपन दाई ददा ला पूजनीय होथे, माता पिता देवता के समान होथे। त भाई तोर करम देवता के सही रहितव ना, तैं ह ओला जेन, अब तैं ह गा अइसने बोए हस, तो वो तोरे बर तो लहुट गे। संसार के नियम हे, प्रकृति के नियम हे कि तैं ह कुआं म जेन चीज लाबे, वही तोर कान तक आहय। वइसने ये प्रकृति म, ये संसार म, ये ईथर म तैं जेन अपन विचार से बो दे हस, वही लहुट के तोर तक आ जाथे, है ना? तो ये जीवन ला ना संगवारी हो डिजाइन करना पड़थे। अउ कोई बात नहीं, जैसे कोनो मन की उम्र अब ज़्यादा हो गे, हम बचपना में तो नहीं कर पाएन गुरुजी डिजाइन ला, अब का करी? तो अभी भी तुम्हारे पास समय हवय। एक जगह तलाश ले, जे जगह म तैं आराम से एकांत म बैठ के अपन बारे म चर्चा कर सकत हस, अपन लंग खुद के बारे म खुद लंग चर्चा कर सकत हस, खुद के गुण दोष ला देख सकत हस, खुद के बारे म ओला देख सकत हस, अउ एमा का का चीज तोर जरूरी हे अउ का का चीज गैर जरूरी हे तोर आदत म, तोर विचार म, तोर जीवन म, ये सब ला छंटिया सकत हस। अब जैसे जैसे खलखल बदरा छटत जाहय, जैसे जैसे ये करगा ह निकलत जाहय, जैसे जैसे नान जात ह निकलत जाहय, जैसे जैसे ओमा के गंदगी निकलत जाहय, ओतके ओतके फरियात जाहय, तो तोर जीवन म एकदम सफा सफा दिखे लागही कि आज तैं कोन कंडीशन म हवस, तोर जीवन आज कोन जगह म हवय, के गंगा नदी म हवय, के जमुना नदी म हवय, के नाली म परे हवय, के बजबजात म चिखला म फंसे हवच, के नंदिया म हवच, के तरिया म हवच, के उपवन म हवच, के घर म हवच, के मंदिर म हवय तोर जीवन ह, के सुवास करत हे तोर जीवन ह, के दुर्गंध से भरे हुए जीवन हे, ओकर सफा सफा एक पइत देख ले संगी। अउ देखे के बाद फिर निराश होए के जरूरत नहीं है। जीवन चाहे कहीं भी है, चाहे वो गटर में काहे ना होए, तब भी निराश होए के जरूरत नहीं है। बस तैं एक चीज सोच ले कि अब मोला यहाँ से आगे बढ़ना है, अपन जीवन का ये डिजाइन देना है कि नहीं, मोला अपन जीवन में अच्छा करना है। तो फिर अच्छा अपन ला सोच, अपन करना है तेला सोच, दुनिया का करथे तेकर सेती मैं करिहौं, ए बात ला बिल्कुल निकाल। भीड़ का करथे, त तहूँ भीड़ के हिस्सा मत बन। तैं अपन ला सोच कि मोला अब का करना हे अउ अपन जीवन ला कैसे जीना हे। ये जेन सांस मिले हे खजाना, एला अब तो अतका का लुट गए हे गा, अब बचे हुए समय मा, अब बचे हुए जीवन ला मोला का बिताना हे। तो संगवारी हो, तुहर उम्र चाहे कुछ होवय, वही से तुमन बहुत अच्छा बने के शुरुआत हो सकथे। लेकिन भाई, एक चीज सहे ल परही, जेन करम म हमन कर चुके हन, वो करम फल हमर आघू म है, तो घबराए के काम नहीं है, ओला धीरज से स्वीकारे के काम है। अउ ज्यादा हमला बड़बीड़ बइया भी करे के जरूरत नहीं है। मैं गा बहुत खराब रहे तो मोर सब मन सम्मान करत रहा, अब मैं अच्छा बनत हूँ तो तुमन अब मोला लठियाई करत हा, मोर का गारी गलौज लगावत हा, तो अब वो गल तो अच्छा रहिसे कि मैं पहली रहे ते नहीं, ऐसे नहीं। वो जेन पहली रहे ना, तेन हर अब तैं ये सोच ले कि जेन तैं बो रहे तेन अब वो कटत हे, अउ उहू ह त कट जाहय। तो न दुख के दिन रहे कथे गा, न सुख के दिन रहे कथे, है ना? आत रथे, जात रथे। तो जीवन में जोन भी घट गए हे, वो घट गए हे। ओका अब सोच के स्वीकारे के जरूरत हे। अउ ओमा मलिनता होए के जरूरत नहीं है, ओमा कोई ले गाली गलौज करे के जरूरत नहीं, ओमा कोनो ले दोष देहे के जरूरत नहीं है। जेन हो गए, समय के साथ हो गए। अब अपन कर नवा डिजाइन कर। अब नवा डिजाइन कैसे करबे? अरे भाई, तैं पहली घर ला सफाई करबे तो ओमा थोड़ा ध्यान करे ल पड़थे, थोड़ा अब अपन सांस के गति ल देखे ल पड़थे। तो अब अपन जब ज्यादा गलती मत होए कहिके ओ बात का सोचे ल पड़थे, अउ अपन हिसाब से अपन डिजाइन करथे संगवारी। जैसे मान लेवा, आप ला एक अच्छा मनखे बनना है, तो अच्छा मनखे बन के का गुण होथे कि भाई वो हर अपन घरो परिवार बर अच्छा सोचथे, पारा परोसो बर अच्छा सोचथे, अउ जीव जंतु बर भी अच्छा सोचथे, सब बर अच्छा सोचथे गा। अब अच्छा सोचथे, ओकर बाद तहाँ संगवारी मन ला अच्छा अच्छा सलाह दे देथे, त तहूँ अच्छा बन गया, तो संगति में तेनो अच्छा हो गई। तो बिल्कुल संगवारी हो, आपो मन अपन जिंदगी ला देखा। अब ये बहुत जरूरी है अपन आप के डिजाइन करना। तो मोर एक झन संगी पूछत हे कि एक आध ठो ऐसे कुछ बता देते गुरुजी के, तो मैं कहेंव नहीं भाई, देखा, हर आदमी ला, हर मनखे ला ओकर जीवन ह ओकर हिसाब से हे, अउ ओला अपन जीवन म अपन हिसाब से सोचे ला पड़ही। एक गरीब आदमी ह सोचही, तो वो सोचही कि मैं धनवान बन जाऊं, तो व्यापार व्यवसाय के बारे में डिजाइन करही, अच्छा कारोबार के बारे में डिजाइन करही, है ना? अउ एक अपराधी किस्म के व्यक्ति ह जब सोचही, तो वो ह सोचही कि भाई अब मैं आज से समाज में अपराध मत करंव, मैं अच्छा काम बर सहयोग करंव, खुद ला अच्छा करंव। तो एखर जे कोई ला भाई जप तप में ध्यान रही, कोई सोचही कि मैं भगवान के सुमिरन में दिन गुजारंव, मोर हाथ से कुछ गलत मत होए, मोर जीवन से कुछ गलत मत होए, मोर वाणी से कुछ गलत मत निकले, मोर आँखी कुछ गलत तलत मत देखाए, मोर कान ह गलत गलत मत रस लेवय, मोर जीभ ह गलत सलत मत रस लेवय। ये सोचही गा, तो सभी संगवारी मन अपन अपन हिसाब से का करना हे, तो ओला सोचा। तो ये डिजाइन बनाए के काम हर कैसे यह फलीभूत होथे? मतलब हम सोच तो लेहेन, पर का सोचे से हो जाए का? तो संगवारी हवा, पहले तो सोचे ल पड़थे, पहली काम तो घनीभूत सोचे ल पड़थे, मतलब भारी सोचे ल पड़थे, और सोचत सोचत ओमा रमे ल पड़थे। तो सुबह सोच लिहिच और रात के सुते के बेरा सोच लिहिच। अब सोचे के बाद पछतावा वाला मत सोच। अब ओमा हमन बोलथन ओला अवचेतन मन का डिजाइन भेजना। हमर मन हे, बुद्धि हे, अउ चेतना हे, अउ ओकर अंदर म, भीतर पर कोंटा म हमर अवचेतन मन हे, जेन सूक्ष्म रूप से ऊर्जा के रूप म रथे। वही हर हमर डीएनए ला बनाथे अउ बिगाड़ देथे। वही हमका आदमी ला, हम जैसना हम ओकर विचार का भेज दे हन, वो ऑर्डर का ले ले रथे अउ वो ऑर्डर ला फॉलो करत रथे। जैसे त होटल में बैठेगा, अब देखे खाए पिए के मेनू के ये अतका कन दही बड़ा दे दे, ये डोसा दे दे, चीला दे दे, फरा दे दे, देहरौरी दे दे, भितरगुरा दे दे, अउ फलाना दे दे, ढेकाना दे दे। अब लिस्ट चलते दे देगा। अब वो लिस्ट ह गए अंदर, अब अंदर गए तो वहाँ ले बन बन के तो टेबल में आथे। अब तैं कहिबे, अरे, अब तैं भुला गए, थोड़ा देर के बाद मैं का ऑर्डर दे हूँ कहिके, अवाई करत हे ओती बल्ले, तो कहिबे, अरे यार, ये तो आए लगिच, मोर जीवन में आए लगिच। तो वइसने ना, हम एक ठो डिजाइन बनाथन, अब अपन अवचेतन मन ला भेज देथन, अउ लगातार कुछ दिन करना पड़थे भाई, है ना? अउ करत रहो, करत रहो, करत रहो, अउ ओकर बारे में लगे रहो, तो वो हर अंदर से ऑर्डर पाए के बाद वो सब ला फिर जीवन में भेजे लागथे। तो होटल के में खाए ले बैठथच गा, तो जेब में पैसा धर के बैठथच, तब तो ऑर्डर ला दे सकथच, कतका कतका कीमत के। वइसने ना, जीवन में हम जब कोई डिजाइन बनाथन, तो जीवन के मूल्य चुकाए ल पड़थे, मतलब ओकर वैल्यू ला समझे ल पड़थे। अउ ओकर वैल्यू ला समझ लेथन यदि, तेकर बाद जब ऑर्डर करथन, तहाँ फिर वो ऑर्डर खट ले पालन होए शुरू हो जाथे। अउ अब तैं होटल में गए, फांके मस्त हच, जेब में 1 रुपया नहीं है, अउ ऑर्डर करथच, आइसक्रीम खाहूँ, फलाना खाहूँ, ढेकाना खाहूँ, यहू परोस, वहू परोस, वहू परोस, तो वो ऑर्डर लेवइया हर कही, "अरे, एकर जेब में कुछु न कौड़ी न काही, अउ भारी देखत हच एकर शान बघराई ला, अउ दू झापड़ लगा दे, नहीं तो दू चप्पलो लगा दे, तो धक्का मार के बाहर कर।" तो जीवन भी में जब हम कोई अपन जीवन के बारे में डिजाइन करी, अवचेतन मन का कोई ऑर्डर भेजी, तेकर पहले अपन जीवन के वैल्यू ला समझ ली संगवारी हुआ, अउ जीवन के वैल्यू ला समझे के बाद फिर हम ऑर्डर करी। तो आप मन हमार दो चार ठो जेन वीडियो ल देखे होहा, तो ओमा से आप देखिहा जीवन के वैल्यू के बारे में हम अलग-अलग, अलग-अलग, अलग-अलग एमा बताए हन। और आज हम आप ला यही बतात हन कि जीवन के डिजाइन करना बहुत जरूरी है। जैसे मान लेवा, मोला गुरुजी बने के मैं अपन मन में डिजाइन नहीं रखते, तो का मैं गुरुजी बने सकते? जैसे मैं डॉक्टर हूँ, अब मोर मन म कोई ख्वाब नहीं पलतीच, मैं ओकर पाछू नहीं भिड़तेंव कि मोला डॉक्टर बनना है, फलाना डॉक्टर बनना है, बेस्ट वाला डॉक्टर बनना है, तो का मैं बनते वइसना? तो जेन जइसना डिजाइन कर लेथे, चोर मन चोर के डिजाइन सोचथे, पुलिस पुलिस के डिजाइन सोचथे, डॉक्टर डॉक्टर जैसे सोचे रथे, इंजीनियर इंजीनियर जैसे सोचे रथे, नेता मन नेता जैसे सोचे रथे। वही सोच विचार ह जब हमार ज्यादा घनीभूत हो जाथे, तो वही डिजाइन बन जाथे। तो ओका हम बेहोशी में सोचब गा, तो अंट संट सोचब, दुनिया भर के चीज के डिजाइन हो जाए, है ना? अब एक कति ले तैं गोबर के भी डिजाइन ऑर्डर कर दे है, चाहे एक कति ले गुड़ के भी ऑर्डर कर दे है, जो दोनों ले मिला दे है, तो हो गया ना, ना गुड़ काम के, ना गोबर काम के। तो वही ला ना छटनी करना है जीवन से, कि मोला मोर रास्ता में फलाना फलाना चीज मत रहे, मोला ऐसे बनना है करके। तो हमन आने वाला एपिसोड में दो चार ठक में हम दो चार डिजाइन के बारे में गोठियाबो। काहे अभी बताबो ना, तो वीडियो बड़ लंबा हो जाए। तो पहले आज अतके समझा कि जीवन ला बनाए बर डिजाइन बड़ा मैटर करथे। डिजाइन ह बड़ा महत्वपूर्ण स्थान रखथे। तो जीवन के डिजाइन का अवचेतन मन म भेजे के बर अपन वैल्यू ल समझे, अपन जीवन के वैल्यू ल समझे, अपन जीवन का जतका कन अपन अब तक हो गए हे, जोन करम हमार कपड़ा म दाग लग गे, गंदा हो गे, तो कोशिश करी कि ओला साफ सफाई पहली कर लिही। उही ला जप तप कथन, उही ला ध्यान बोलथन, उही ला प्रभु के सुमरन बोलथन, है ना? उही ला चिंतन भी बोलथन। आत्मचिंतन करना जरूरी हे संगवारी हो। पहले अपन आप ला, अपन वैल्यू ला, अपन चिंतन करके पहले देखा, है ना? अब ये मत सोच लेहा कि हाँ, मैं तो इसने मोला भगवान बनाए हे गा, तो मैं एकर से नहीं सुधर सकूँ। तो फिर जड़ बुद्धि हो गए तैं, फिर तैं सुधरने नहीं है, फिर लाइफ टाइम तैं इसने हो गए, जियत अउ मरत इसने हो गए। लेकिन तैं ये सोच लेहे कि भगवान हर हमला यहाँ भेजे हे, हम ओकरे अंश।